तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज आप मन ला हमर सिमगा के गार्डन ला दिखाबो, जेन बहुत ही शानदार, लाजवाब, दिलखुश, फेफड़ा उदास, एकरे कस कति ल देखत हो कति रेंगत हे। त आप मन ला सिमगा के गार्डन ला दिखाबो। कुछ बोलना चाहत हस सर? नहीं, खूबसूरत है बस। नहीं, नहीं, खूबसूरत भी है कहाथे। चल बता गार्डन के बारे में, कैसे है? गार्डन में एक नंबर है संगवारी हो। देखो, वो लइका मन ह झूलना झूलत हवय। पेड़ पौधा भी अच्छा अच्छा हवय। ये लेकिन घर नहीं ले जाना है, खाना नहीं है, बाकी सब अच्छा है। यहाँ मनखे मन आथे तो बढ़िया है। हेलो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज हमन आए हवन गार्डन, सिमगा के पुष्प वाटिका। अरे वाह, क्या है बोलता। आप मन देख सकते हो कितना नज़ारा मस्त है, मौसम भी मस्त है। एकाक बार ना मैं अपन एकाक ठन गाना के शूटिंग ले इहें करवाहूँ, एकदम लव स्टोरी सॉन्ग रही तेमा, जबरदस्त। भाई अपन सिमगा के नाम रोशन करना है यार, सिंगिंग के क्षेत्र में आगे ले जाना है। तो बहुत अच्छा लगत है हमर सिमगा के गार्डन। हाँ, अउ अभी हमर मन के का बोलथे, एहल देखबे ना, आगे थे नदिया तीर में है तेला, मलघट्टी। हाँ, वो तो मरे के मन लगथे। ओला देखबे तो मरे के मन लगही। एक नंबर है। एकर से भी ज्यादा बहुत सुंदर है। तो ये हरे संगवारी हमर सिमगा के खूबसूरत नज़ारा, अद्भुत। अब जब भी अपन सिमगा में गार्डन में घूमे बर आहू, तो एमे कचरा डाले खावे। और ये मेर अपन छोहारा, छोहारा का छोहारा का हरे। त संगवारी हो, हमन ह अच्छा तरह घूम लेन हमन सिमगा के गार्डन ला। आपो मन आहू हमर सिमगा के गार्डन घूमे बर। सुस्त भी हो गए ना हमन आज। मैं ड्यूटी करके आया हूँ स्कूल से और सीधा एकर संग घूमे बर निकल गया। तो देख सकते हो संगवारी हो, इस प्रकार के अगर गार्डन में खाहू तो अच्छा से साफ सफाई करके जाहू भाई। इसने हमन गंदा है तब बैठे हैं, नंबर में तेरी मर्यादा है। कोनो थोड़ी दिक्कत रहे, वही वही मारे। तो देख सकते हो संगवारी हो, एमे त आदमी आदमी देख, मैं चुपचाप आधा पाकिट, आधा पाकिट मारे तेला निकाला मैं। पता है संगवारी, ये टूरा मेर काबर बैठे हे, मोला का कहाथे, जाना बे तें ओती डहार घूम के आ, इसी की मैं समझ गया, ये काबर ए मेर बैठे हे, काबर कि कूड़ादान में ना चिप्स कुरकुरे माढ़े हे, एकाक कनी बचे हुई ते हेर के खा लूँ, इसी की के ना यहाँ बैठे हे। अब समझ आइस गा। आई। यहाँ दे में थोकन रिहिस हे चाउमीन ह, चुपचाप सट ल खाइस हे। अरे ना, सही बात, अरे ना। एक बार लबरा है, लबारी मार के निकल। अपने का समझ ले का बेटी। अपने का समझ ले साले। अबे मैं खाता पीता घर के हूँ, बल्कि शकल गरीबहा कस दिखथे तेखर अलग बात। यहाँ सब झन अपन अपन फैमिली के साथ आए हे, अपन डौकी लइका मन संग आए हे। हम तो तीर्थ स्थान में भी जाथन, तभो साले सिंघल जाथन भैया एकदम। अब एला देख ले, ए मजनू ला, काय करत हे? कैसे करत ह जीते हैं? एकर वीडियो बने तो देख। हाँ, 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 रे ओ, चंदा कस मुखड़ा। का रील बनई में इतना आदमी मन भीड़ लगा ले हे, एकर से सेल्फी वेल्फी भारी लेवत भैया। सिमगा स्टार भैया है ना, देख लो ये चेहरा ला। ये सिमगा अचानक के भयानक नहीं मिलता हूँ, कभू कभू फोटो खिंचा के टाइम नहीं मिला, तेरा तो आज सब कोई सिमगा के उभरता कलाकार है भैया है। गार्डन से मैं बाहर नहीं जा। देवांगन समाज के नाम रोशन करी हमर मनोहर भाई है। जय जोहार संगवारी हो, अब जाए के बेरा हो गई, अब हमन घर जाथन। अब गार्डन से छुट्टी मिल गई है, अब निकलबो भाई हम, अब विदा देवा।